आशु ए, ए बूंद आगी, किमे मोटर माटर ढक दे। भीतर बड़ी रहगी, बेरा ए ना के। विक्की, आगे बेटा। हाँ माँ। हाँ बेटा, मीह में भीज गया, तू बीमार हो जाएगा। किमे छतरी छतरी ले जाया करे। ए माँ, छतरी ने हुक्कन है, मैं पहले थक्या थक्या हूँ, तन्ने बेरा है, मैं भीतर जाऊँ हूँ, आराम करूँगा थोड़ी देर। ठीक सै बेटा, कर ले आराम। हारया थक्या आया सै, मन्ने तो काम ए यो सै। भाई, माँ, बूंद आण ला रही, किते तिसळ के पड़ जाएगी, बैठ क्यों जा ना आराम तै? काला मुंह वाला, तू पैदा करया ना, उसे दिन तिसळ की पड़गी थी मैं तो, निरभाग। के माँ, तू आप किसी बात करी जा सै, कोई बार राजी बोल लिया कर मेरे तै भी, ठीक, मैं भी तेरा छोरा ए तो सूं। राजी बोलण के तेरे ऊपर बिजली गेरूं सूं, हैं? घणी ए राजी बोलूं सूं, तो सै भी राजी बोलण का। क्यों, मन्ने के कर दिया माँ? क्यों? तेरे कर्म तो इसे सैं, तेरे ठोकरां की मारूं तीन टेम। हाँ, तीन टेम मन्ने खाण ने दिया करो, अच्छा चौपर हो जाऊंगा। खाण और किसे का जा सै, हैं? आड़े गिटका होगा। बस, बैठदी होगी शुरू। तन्ने थोड़ी बहुत शर्म आवे सै के, पूरा खागड़ हो रहा सै तू। ठंडी हांडी जा टांग भिड़ांदा गाळां में, किमे दो आना का धंधा टोह ले ना। के माँ, काम कर ले, काम कर ले, 100 फार्म भर राखे सैं, किते नौकरी लागूंगा, जिद्दे तो बात बनेगी। अर एक बात बता, मेरा बड्डा भाई कमाण लाग रहा, मन्ने के जरूरत सै? अर दिहाड़ी मजदूरी अपणे घणे हो कोनी भाई। लेफ्टिनेंट लागेगा जिब्बे काम करेगा, तन्ने बेरा सै विक्की के ऊपर कितनी जिम्मेवारी सै, अर तो थोड़ा बहुत तू भी करे ना, पूरा सारा लागे घर में। कित बात ने ठा के ल्याई सै, विक्की के ऊपर कितनी जिम्मेवारी? माँ, कौन सी गोद लेके छोरी ब्याह दी, अक बात छुच्छे करणे सैं उनके। तै तो गाइड दिया है ना, हांडे रंडा, कोई भी ना उठर तने। बेचारे ने केरा कितनी मिन्नत करी सै, अर जिब जाके ब्याह गया सै, यो आसान तो गया है होया। ठीक सै, ब्याह तो गया ने, रंग का तो काला सूं, फिर देश हांडे था। तो भीतरले का भी काला सै। माँ, इसी छोटी छोटी बात के लिए पां दाब तेरे। बस, दब रहे सैं मेरे पां, एक बार तो मर जा, अर भवासा ने कह दे, रोटी घाल देगी मेरे। फिर घाल देगी माँ, और घंटे को रुक जाओ एक बार। क्यों? मरया पाछा घाल लेगी, भूख लाग रही सै। माड़ी बहुत भूख ने कंट्रोल भी कर लिया करो तम। ये शिक्षा देण ने रहण दे। तू तो करे कोनी किमे, निकर्मी उसने और बना दे। ईब ना की सोई है माँ, तू पां दबवा ले, सिर दबवा ले, के सारी बर खाण खाण का राख्या करे है? वा तो सोगी, और तू रोटी घाल दे। ना, मैं तो उसने जगा दूंगा माँ। तेरी के सै हिम्मत उसने जगाण की? हाँ। जा, खड़ा हो ले। ले, मैं बाजार में तै ल्या दूंगा खाण का तने। बिना पीसे का होगा सब किमी, हैं? खड़े कोनी होंदा मैं। माँ, देख, कितना पीट लिया, ईब तो किमे सहन कर ले थोड़ी बहुत बात ने मेरी ने। अरे मैं सारी ए करूँ सूं, मन्ने तो शर्म आण लागी। एक बात तो सै भाई, तै पैदा होया था ना, जिब तो मन्ने तो इतनी शर्म आवे सै, कदे तेरे मामा के ना लेके गई। हाँ, क्यां ले जा थी, ठीक, ले जाण ने विक्की था रे। हाँ तो था ए, विक्की तो सुथरा छोरा था, शुरू था, आज भी देख ले। और तू एक काम धंधा कोनी करे, ऊपर तो तेरा खाण में बढ़िया चाहिए, और फिर रही हुई लुगाई ने कोनी करे। राम ने भी खा लिया खून। आगे के? और यार, भयंकर बारिश होने लग रही, मैं तो सही पहुंच गया पहले। रुक जाओ, भीज गए होगे सारे। और के? और के, मंदिर ते नू कहे थी, माओ ले जाया कर छतरी। बेरा नी के अचार घाल लगा उसका, फिर चिकम चिक हो जाएगा। ले पकड़। बिना छतरी के सही साफ हो तो। हाँ, फिर जुकाम खांसी होती है, नी तेरा बाहर नी लागदी। मैं एक काम करूँ, अदरक आली बढ़िया सी चाय बना ल्याऊँ। पी लूंगा मैं, के नाटूं तने। हाँ, और शाम ने सोते आनी फिर मेरी माँ नू कहा करे, जब सर्दी जुकाम हो जाए ना, तो बेसन का हलवा घणा काम करया करे, वो बना के देना पड़ेगा ना, एक महीना रसणक फेंकता हांडिए। कोई ना, तेरे काम आ जाएगा। सॉरी यार, मजाक करी जांगे। अच्छा, तो घड़ी माँ धोरे बैठ जांदा। माँ धोरे बैठूंगा यार, मैं भीतर कोनी बड़ा, उस तै पहले लगी, भीज गया मेरा बेटा, छतरी ले जाता। अरे माँ, मैं कमरा में जाऊंगा, पहले थक रहा हूँ, आराम कर लेने दे मन्ने थोड़ी देर। तो माँ सै, माँ ने तो चिंता होएगी। चिंता तो मेरी लुगाई ने भी रहा है, पर करूँ के? चल मैं चा ल्याऊँ बना के, पूंछ ले इतने। बेरा ना यो काम धंधा कद लागेगा। देख, ये बड्डा बेटा आया सै, कितनी प्यार तै बोली सै, अर इसने कति भी प्यार तै कोनी बोलै। लाग जा तो बढ़िया है, मेरा भी काम छूट जा, सारा काम करूँ सूं नौकरानी की ढाला। अर सारयां नै आराम मिल जा सै, अर मन्नै एक मिनट का भी आराम कोनी मिलता, फुर्सत ही कोनी। हाँ, आ गए। मैं तो आ गया। फिर मैं न्यू सोचूं हूँ, अब तूने प्याजां के लिए बतलावा है कि खुद ही बतलाने लाग रही है? किसे तै कोनी बतलाती मैं। इन भीतां तै बतलाऊं सूं, आई बात समझ में, कि मैं काम धंधा क्यों ना कर लेता, अक न्यू ए जिंदगी खराब करेगा मेरी। जिंदगी क्यों खराब करूंगा? लाग जाऊंगा नौकरी, सारे काम ठीक हो जाएंगे। हाँ, ये बात सुनते सुनते मन्नै एक साल हो गया, अर इब एक दो साल और काट दिए। तू भी माँ की ढाल की लाग ली, के कहना चाहो बता दे। कहना के चाहूँ थी, ठीक कहूँ सूं कि मैं काम धंधा कर ले, इस घर में तेरी भी इज्जत हो जा अर मेरी भी हो जा। देख्या माँ उसनै क्यूकर कितनी प्यार तै बोलै थी, पर मन्नै एक बात बताओ, उसनै इतने प्यार तै बोलै अर तन्नै इतने कड़वे बोल बोलै, क्यों? बस माँ की आदत है इसी। आदत ना है, जो बात सै वा बात बता दो। अक नौकरी ना लाग रही कि मैं काम धंधा ना करते, यो एक कारण है। फिर न्यू बता, जिब मैं कमाण लाग जाऊंगा, मेरे ताईं भी राजी बोलेगी, इस घर का खर्चा चलाण लाग जाऊंगा ना, सब दिन ठीक ठाक हो जाएगा। रहण दे, मन्नै तो किमे और ए बात लागै सै। मैं भी तो घर का सारा काम करूँ हूँ, मन्नै तो प्यार तै कोनी बोलै। फिर सारा ये बोल, काम कर रहा है, प्यार तै तन्नै क्यों कोनी बोलै? अरे एक काम कर तू, सारा काम एकली क्यों करया करे तू? भाभी नै भी कह दिया करे। अच्छा, मैं कहूंगी उसनै काम कर ले, उसनै कोनी दिखता कि आशु सारा काम करे, दुखी होई रहवै है। पर थमनै तो कहनी, वे भी कह दे, तू भी कह दे, जा, क्यों मेरा माथा खराब करे सै। 2 मिनट बैठ दिया, तेरा दिमाग खराब हो गया। माँ धोरै बैठ जाऊं, उसका दिमाग खराब। भाई मुंह तै बोलै कोन्या, कित कुरड़ियां पे जाके बैठ जाऊं, ठीक रहेगा। जै एक दो साल नौकरी ना लाग्या ना, कुरड़ियां पे बैठण जोगा सै, आई बात समझ में? ठीक सै, भागवान ताती ना होवे, या सब्जी बना ले, तू खा के मत लिकड़ जाएगा, सारी सुन। कित लिकड़ जाएगा? तासां आळां धोरै बैठ जा है ना, और कित गाल में हांडी जा है, क्यों चप्पलां नै भी तोड़ै है ये, और दूसरे दिन 100 रुपया की ल्यावै सै। तमनै बस रुपये रुपये दिखे, तमनै रुपये कमा के देण लाग जां ना, जित मेरी इस घर में इज्जत होगी, इतना होए कोनी। तो कमा के ल्या नै, टिक्की बिंदी के भी तेरी भाभी धोरै मांगू सूं। आए माँ, कित जा रही थी? अरे बेटा, सुनार कै गई थी। के बात है, के घड़वा ल्याई बुढ़ापा में? अरे मेरा के घड़वाऊं थी, मन्नै के करणा सै इब। तो के करण जा रही थी? तेरी भाभी खातर ले आई सूं, देख ना। माँ, लुगाइयां के मेरे भी ना होवे, मेरी भी चैन चून बनवा दे। लुगाइयां के, तू पहर ले। मैं तो को पहरूं ना। फिर चैन चून बनवा दे, किमे काम धंधा तो करो कोनी, तुम्हारा शौक है, क्यां की चैन बनवा दियो? इब्बे काम धंधा करण लाग जाऊं, इब्बे पढ़ाई पूरी होगी मेरी, पढ़न तो लाग रहा। पढ़णिये बालक भी अपना खर्चा जोगा थोड़ा बहुत काम कर ले सैं। तो फिर वो खर्चा जोगा काढ कै नै, फिर वो पढ़ाई में रह जा है। हाँ, पढ़ाई में रह जा सै। देख लूंगी कितना बड्डा अफसर बनेगा तू। देख लिए, पढ़ाई पूरी होण दे, जा नौकरी नै लाग जाऊं ना। बस तो इब टूक खा और पढ़ाई कर, घणा ध्यान ना दिया कर घर में। माँ, कोढ़ा नै बोले, ओढ़ा नै छो म्ह आई रहे। अरे के करूं और, छो म्ह ना आऊं तो तुम लाड करण जोगे सो के? क्यों, के कर दिया इसा? तन्नै सारी चीज लेके दूं सूं ना। तो देवे तो, बस मन्नै मजाक करणा है तो के चैन बनवा दी। कोई बात नहीं बेटा। क्या तो पक्का होया है तू? लो भी। मैं ना भाभी, अरे वो ले आई है, के है ये? के ले आई है? मनीता, देख नै बेटी, सोने की पूरी 2 तोले की सै। अरे माँ। सुथरी बहुत लागेगी बेटी तेरे मोटे मोटे मुंह पे। मेरी खातर ले आई है? और बेटी, तेरी खातर ही ल्याऊं। देखे सुनार कै एक तै एक इसे इसे डिजाइन की थी बेटी, सोना भी घणा सै और सुथरे भी देख किसे सैं, तेरे पसंद आए के ना? पसंद तो आ गए माँ, पर एक जोड़ी क्यों? माँ, आशु खातर भी ले आती। हाँ। बैठ जा ना। मेरे सिर पर बैठ जा, मंडासा मार लूं। आए माँ, न्यू क्यों बोल्या करे तू, खाऊ पाड़, खाऊ पाड़, मेरे बाल ए रै। और तेरे बाल ए? तेरे पसंद हो तो। हम ले ले, बावड़ी और सै के। माँ, मन्नै सुथरे लागे हैं, मैं पहरूं। तन्नै तो कह के, के सुथरा लागे सै, मन्नै पकड़ा। आए माँ, न्यू दो बात क्यों करे, दे दे भाभी तै। अच्छा, दे दे भाभी तै। 10 रुपया का काम कोनी करे इसका खसम। है ना, खाणा चाहिए चंगा चंगा, ऊपर तै गहने चाहिए। तो खसम तो कोनी करदा, मैं तो करूँ माँ घर का सारा काम है। के आग करे सै? सारा काम या बहू करे सै, और तेरा तो करे होड़ा मन्नै भाव भी कोनी। माँ, ना काम करता जरूरी थोड़ी ना, किसे का थोड़ा बस का हो, किसे का घणा, पर न्यू अच्छी बात थोड़ी ना माँ। मैं तेरी खातर ले आई सूं, और तू पकड़। अर माँ, मेरा खसम तो बेटा भी सै थारा वो। एक आधी चीज थारा घर तै भी लिया करे, सारी मैं ए बनवा दूँ। देख ले मनीता, माँ भी टोंट मारे है, इसनै सारा बेरा है मेरे घर क्यां का किसा ब्योंत सै। ब्योंत बनाया बना सै, आगी समझ में, उनकी तो नीत खराब सै, उन्नै दे कितना ए दो, खाऊ पीऊ सै घर के। माँ, क्यों गैल पड़ रही भाभी के? के गैल पड़न ना, किमे या गाड्डी सै? भाभी, कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, असली ना तो नकली ल्या दूंगा सांझ नै। हाँ, 10 रुपये वाले ल्या दिए। माई, सारी हाण क्यों गैल पड़ी रहा करे? आए बेटी, तू न्यू बता, घर का काम का सूर इसे ना नहीं है, ऊपर तै टिंगर नै किमे नहीं करना, इतनी कहूँ सूं, हांडै सै, अच्छा, बढ़िया बढ़िया पहरना चाहिए, बढ़िया बढ़िया खाना, सब क्यां की रीस करेगी या। सारा काम या ही करे है माँ, मन्ने तो ऊँ भी हाथ ना लगाण देंदी, क्या ही कहे। बेटी, फेर के स्यान करे सै? अर मैं तो तन्ने न्यू कहूँ सूं, भैंसां का गोबर इस्से पे गिरवाया कर, वा गोबर गेरण खातर लगा रखी ना, उसने हटा आ तड़के। देख ले भाभी माँ के काम, वा करे है तो भी उसका स्यान कोनी, पर तू खुद मुंह तै कह मैं ना करदी, फिर भी तेरा स्यान है। अरे तू चुप रह, तन्ने कोई मतलब कोई ना, घर में कौन करे सै, कौन ना करे सै। ठीक सै माँ, आऊँ तो मैं। अर तन्ने तो सब किमे मिले सै, दूध भी, घी भी, रोटी भी। मेरे गैल ना पड़े, मिला है तो के स्यान करे है, बेटा सूं तेरा, देवेगी। हाँ, बेटा सै तो सिर पर बिठा लूं, मंडासे मार मार तन्ने, हैं? काम के ना, काज के ना, कह्या करूँ सूं ना, अक किमे कर ले भाई, ऐसा हो के। सर ले रही के चौतरा ले रही है, भोगी से ताके मंडासा मार के बिठा लूं सर पे। चौतरा ए सै थारी माँ का तो, तन्ने तो खून पी राख्या सै, तारी भाई कस कही ये दो बात है। मेरे गैल ना पड़े, मैं किसे तै किमे कोनी कहूँ, ठीक सै ने? क्या ना कहवे, अब तू भी सामने आइए, तन्ने मैं बताऊंगी। टींड शीशा, सारे एक से हो रहे सैं। अर फेर मेरे बनीता में कितने गुण सैं, पाँ दाबे, कड़ मसळ के नुहावे, सिर में तेल लगावे, अर वा तो ये चाली जागी बांगी बांगी। अर छोरा विक्की देख ले, आंदा भी जांदा भी, कह्या तक हो सै, बालक तो पछाणे जा सैं, अक कुणसा सेवा करेगा अर कुणसा ना करेगा। नहीं आली। के कहो थी बेबे, मैसेज करया तने, परले कमरे में तो थी मैं। हाँ तो ठीक सै, परले में थी तो। ले, तेरा पसंद है और तू पहर इन्ने। ना ना बेबे, रहण दे, माँ देख लेगी ना तो मेरी गैला कलेश करेगी। देख, तू मेरी छोटी भाण की तरह है, अर मैं माँ के आगे नू कोनी बोलती। खामखा ने माँ क्यों कलह जगाई, या तो समझे कोनी इन बातां ने, तो आपां ने तो समझना पड़ेगा। ठीक कही है उसने, म्हारा के ब्योंत सै, अर तू मन्ने देवेगी ना, अर मैं पहरूंगी, माँ फेर कानां में तै काढ़ लेगी। मन्ने जरूरत कोनी, मैं न्यूए रह लूंगी। वो काम मेरा है, मैं तेरे जेठ तै कह के सेम डिजाइन की बनवा लूंगी। फिर मैं के कहूंगी कि तू कित तै ल्याई, न्यू पूछेगी तो? नू कह दिए, नू को नकली के है, आजकल नू 150-150 रुपया में मार्केट में घणे बिके हैं। देख ले बेबे, कदे खामखा ने तेरी जान ने भी रोले हों और मेरी जान ने भी। देख आशू, आपां दोनों दुरानी जुठानियां ने सदा कट्ठा रहना है, रहना है। अर माँ का के है, 2-4 साल की है, या तो तड़के मर जाएगी। अपने मन पाटेंगे तो अपने ही तकलीफ होवेगी वो चीज। या समझी? बात तो ठीक कहवै है। अर मनीता, एक बात बता, तेरा देवर काम कोनी लागदा, उसमें मेरा के खोट सै? मैं तो काम करूँ हूँ घर ने। तो तेरा जेठ रहा, क्यों टेंशन लेवे है? और मैं तेरे गैल हूँ हमेशा, समझी? ठीक सै। हंसती रहा कर, बस तू मन्ने हंसती देखनी चाहिए। हाँ, मेरे प्रति कदे भी उल्टा सीधा ना सोचिए। कदे तू नू सोचे, अक भाई या काम कोनी करती या फिर मैं घणा करूँ। मैं नू सोचूं यार, कलह बूझी रहो ना, उतनी ही बढ़िया है। और के, और काम कुम की टेंशन ना ले, वो तो मैं आपे कर लूंगी। ठीक सै? बस, घर घर का तो संभाल्या कर, और डांगर भैंसां ने मैं अपना आप संभाल लिया करूँ। ठीक, मैं चाय बना ल्याऊँ फिर। तू चल, मैं भी आऊँ हूँ। रोटी सब्जी गैल बना लेंगे दोनों। एक तो बाबू गए जा रही की थोड़े। मुंह फुलाए बैठा है, देख, के हो गया इधर? किसा मुंह फुलाए बैठा हूँ यार, तन्ने के बेरा कोनी बिकी? के हो गया तो बता। और घर ने बड़ते यार सौ सुनने पड़े हैं। तो भाई घर ने बड़े बद तू सुना, तू अपना काम धंधा देख ले कोई यार, तन्ने बेरा है माँ का। माँ का तो बेरा है, तू एक बार बता, इतने फार्म भर राखे, खर्चा लगा रखा है, बस या ले छोड़ के बैठ जाऊं मैं। मेरी बात सुन भाई, फार्मां का तो इसा काम सै, सरकार के ऊपर बात सै, नौकरी मिलेगी जद मिलेगी, नहीं करांगे तो वाए बात सै, वो कहा कोनी करे, बोले थोड़े पड़े तो पत्थर भी भारी हो जाए भाई। और किते नौकरी लाग जाए ना प्राइवेट, तो घर में शांति हो जाएगी। नहीं माँ का तन्ने बेरा है, लग गया तो भी नू क्या होगी, नहीं लग गया तो भी क्या होगी। और भाई, माँ तो इसका के, काल मेरे गैल पड़ ली, नौकरी तू भी लाग जा, बता, मेरी पढ़ाई पूरी हुई कोनी रे। तो आपां तो शुरू तै देखते आए हैं यार, मैं छोटा जब तै आया करती माँ। भाई विक्की, एक काम कर फिर तू, कर ले फिर किते कंपनी में बात तू यार, मैं तो कर लूँगा नौकरी। यो तो मैं रोना रोने लाग रहा हूँ यार कि प्राइवेट लगवा दूँ, प्राइवेट लगवा दूँ, तो मानता तो कोनी फिर। ना भाई, मैं सरकारी देखूँ, सरकारी देखूँगा यार, सरकारी मिले कोनी, प्राइवेट आपां करां कोनी, तो के है फिर, किन्ने कोनी कलाए रहे घर में। सही है, और कितने दिन तेरे कन खर्चा लेऊंगा, तेरा अरे, जी को कौन पाओगा यार। ये उल्टी बात ना करया कर। हाँ। कितने दिन खर्चा लेऊंगा, थारे खातिर तो कमाऊँ हूँ, मन्ने एक गैल लेके जाना है। भाई, गैल कौन ले जा है, आड़े रहना सब के मैं, फिर माँ के कोनी समझ में आवे। छोड़ तू, इन बातों की टेंशन ना करे, बस तेरे जो कही है ना वो कर ले, और मैं कर दूंगा तेरी नौकरी की बात भी। बस तो मेरी नौकरी की बात कर देगा ना, के हो रहा है, इस घर में मेरी इज्जत होए जा। इज्जत तो सही यार घर में, किसी बात करने लग रहा है सोचते भाई। किसी इज्जत है, ये तो घर में पांच होने जितनी बोड़िया भी ताने से मारन लागी, अगर दो अन्य का मारन लाग जा। तो भाई के बात होगी, भाई तो ना मारदा, और कहंदा तो भाई तो 100 का लेके दिखाऊं। हाँ, बस तेरे तो ठंडे की आग लग ही रहा है। छुट्टी होए पाछे भी दो तीन ठंडे पी जास तू। सुन, बालकां की बात बुरा ना मान्या कर, आराम ते प्यार ते बैठ के समझा दे, सब सही होगा। और मैं करवा दूंगा किते ना किते नौकरी की बात, ठीक सै? यहाँ सस्ती आइसक्रीम मिलती है, थोक में आइसक्रीम मिलती है। भाई, इसको ऊपर ही फटकार हो रही थी। किताब लेकर उसमें पढ़ लिया कर, इसा पढ़े सै दिखे मन्ने। ए बाला ताई बेचारी न्यू लिख रही है किवाड़ पे, आइसक्रीम बेचे है, कर लेण दे थोड़ी देर प्रचार। प्रचार वाला आया। सुन ले रे, ऑरेंज 5 की 2, चोकोबार 5 की 1, कोन 15 का 1। तेरे नुक्का न्यू मारूंगा ये होठ पे। चपर चपर चाले जाया जबान। इतना दिमाग पढ़ाई में लगा ले ना तो पास हो जाता। दो मेरी यारी सै के। शर्म कोनी आ थोड़ी बहुत? बकवास कितनी करवा ली इस पे। देखे है बांगर ऊँट की ढाल मनोना सब है। माता इतने बार में पास हो गया सारे। यो? हाँ। देख, ये फोटो खींच रखी मैंने रिपोर्ट कार्ड की। देखिए कितने नंबर हैं ये। अरे, फिर झूठ बोल के तू भी जमा इज्जत कमाण का चक्कर में हो रहा भाई हो। अरे सुन, एक काम करिए, उसके चल जी संजय धोरे। हाँ। अरे उसको मेरा पे दे रखा है 15,000। अच्छा। हिसाब रह रहा था। हाँ। वो देगा तो आज लिए। फिर मैं जाऊँ भाई? भाई, रुपया रुपया का हिसाब तो ही करे है। मैं जाऊँ, कद तक पहुँचेगा उठे? 15,000 खाता तो 2 मिनट में जा लूंगा। तो 2 मिनट बाद जा लेगा। भीतर जा। काउंटर पर का दिखा कोनी? बैठ अपना, चल भीतर आराम कर ले, खड़ा हो ले। तो देख लेना, कल मारा है लोग काउंटर पर दिखा कोनी तू। तो खड़ा हो ले, नहीं मैं मारण लग गया जब। खुद देख ले। सुन मेरी बात, रुपये तो लिए तू, और मैं वो मेरा चंद्रपाल वाला छोरा धोरे जाके आऊँगा, वो भी कहा था, हाँ, फिर मैं कोई कंपनी में तेरी एडजस्ट कर दूँगा। हाँ, देख ले, अगर हो जाता नहीं, मन तो कराऊंगा। ठीक सै, जा करना है। ए बाला, राम राम, आजा, चाय पी के जाइए। हाय, आजा, आजा, कदे भी कोनी आवा, आए की। चल बाण। हाय, तेरी सुणा, मेरा तो ठीक सै हाल। बाण जमा ठीक सै, और छोरा का के ज्ञान सै? हाय, ज्ञान न के, बीमार सै सुसरे, पर तेरे बहू ना दिखदी। म्हारी बेबे पीर जा रही सै, मका एक दो दिन जाई दी, चल जा बेबे, कोई आंट कोनी, बालकां ने मैं संभाल लूंगी। ठीक सै बाण, मेरा तो तने बेरा है औलाद का, ये कोई विक्की विक्की सै, वो कमावै सै, अर सारा घर चाल रहा सै। अर इब इन्ने इसी बदी करा किसे दो टिंगर, एक तो यो अशोक, किम्मे काम कोनी करे, सारा दिन गट्टे भिड़ांदा हांडे सै, पढ़ लिया, लिख लिया, काम की तो सोचदा ए कोनी। सारा दिन न्यू ही हांडी जा, कदे उस बालकां धोरे, कदे उस बालकां धोरे। न्यू लक्की। हैं? किन्नू कोनी भाई, किम काम कर ले, काम करण का सै, घर में गुजारा किस तरह होगा? के हो था? वाए बात सै, छाती फूकणी सै, रोज कह ले सै, आज भी काम देखण गया था, मिल्या कोनी, आज भी देखण गया था, मिल्या कोनी, के रोजे ना मिल्या करे? धमकाया करी न, सिर पर ना धरे। धमकाऊं तो के थोड़े सूं, फिर वाए बात सै, खून बढ़ी जा सै। अच्छा, रही खुई या बहू म्हारे, या बिजली, हाँ। या अपना पीहर जान है, किमे सहे कोनी इसका आगा आग ना गेली पूरा, ना कोई इसने बुलावे और ना या लकड़ की झाड़ तक। ये तेरा ही खून पियोगी, तन्ने सिमा सिमा देने पड़ेंगे सूट। अब तो 10 दिन, महीना, 20 दिन, साल में, 2 साल में कदे तो जा। कह थी एक दिन न्यू बोली, मेरे पे कोन जा, म्हारा घर तो कमजोर सै, मैं कित्ते लिया के दे सूट। कित्ते कमजोर कोनी, नीत खराब सै सुसरिया की। इसने किमे देखी है राजी कोनी। हाँ, आड़े तै ले जान तो ठट्ठा धर ले सब। नीत खराब सै, फिर उसका किम कंट्रोल करे, उसने काबू करे, घणी सिर पर ना धरे। ए, कितनी की दबड़काऊं, नकटी इतनी हो रही सै बेशरम, जिसकी कोई हद कोनी। घर में कोई छोटी मोटी चीज ले आऊं ना उसकी मनीता की, भाज के आओगी, माँ मन्ने भी दे, मेरी भी बनवा या चीज। ये मैंने गेली सी उसकी झुमकी बनवाई थी, तो गल में घलगी। क्यां का नाम की बनवाऊं? ना घलन के कर, क्यां की नाम की कमाओ सै, वे पीर ते ल्यावे ने, और वो टिंगर कमावे ने। छोरा ने इतनी भी ना कहे, घर तै बाहर कर ले किमे काम का धंधा, हैं, धोरे बैठाई रखेगी, साग कटवा लिया, चूनो सुनवा लिया, आप आले काम उस पर करवाई जा सै। मतलब रगली कड़ी जी, आलू काटण लाग रही थी, प्याज काटण लाग रहा सब छोरा। हाँ, वो बराबर उसका काम करेगा रसोई का, घर का झाड़ू पोछा, वो या नौकरी सै सबसे बड़ी। अरे खान में दे देंगे। ना, गिरका तो खूब सै, सुन मेरा कितने को बड़ा घर की सै। फिर म्हारे लिए एड़े पर ऐसे मैं ले दूं सूं। जिब्बे तो मन्ने लगा थी, मैं कही, इसका घर तो गरीब है, या पहरे से इसे, माँ बाला ले ले पर आओ से इसने। के कुआ में पड़ूं, न्यू जाणू, म्हारी ये इज्जत सै, बाहर भीतर जा तो भूंडी लागै सै। या बात भी साची सै, फिर छोरा ने कहो, नगवाई की भी कमा, मैं न मिलेगा तो मैं कहूंगी। उसने अच्छा समझाइए। हाँ, के बुरा मानू थी, बल्कि दबड़का दिए बेच सकते हैं। हाँ, मन्ने राम मिलेगा ना, मन्ने रोज मिले सै। अच्छा खेचूंगी ना पकड़ के। खून पीवा तेरी माँ का, हैं? हाँ। ठीक सै बेबे, जा सूं मैं। चाय बना लियाऊं? ना, चाय कोनी पींदी। हाँ, तू पी लिए, मैं तो संभालूंगी। एक दूध आली का हिसाब करके आणा सै। ठीक सै तो। ठीक सै बाण। अच्छा बाण, राम राम। राम राम बाण। देख्या, आई थी, चाय भी ना पी, बालकां की इतनी टेंशन राखो सै। करे के बेचारी, नूने तै नूने, नूने तै नूने, दो आने कमावे, हाथ में देवे माँ के, तो जी भी करे ल्याण का, नी के ल्या बेचारी। आशु ए, ए मनीता, बेरा ना क्यां में बड़ी रह सै, घर सब गुफा सै बेरा ना, ए मर रहा होगी के? हाँ माँ। हाँ, ए माँ की बच्ची, ले सर सारा दिन या 2.5 सेर पक्की मैदा लगा के थोबड़े कै, और उस शीशा के आगे खड़ी रह, घणी सुथरी हो जाएगी। तो माँ के हो गया, नहाई थी, लिपस्टिक टिक्की भी ना लाऊं के? बहू बोटड़िया के ये काम हो सै, तड़के पहली नहा ले, काम पड़ा रह, बुहारी कहीं काढ कोन राखी। देख, टिक्की भी ना लाई तेरे डर तै तो। चार चार लगा टिक्की तो बहुत अच्छी बात है, पर घर का भी किमे कर लिया करो, किते भांडे धरे सै, किते बुहारी ताईं कोन काढ राखी। देखिए माँ, सर पे चढ़ने की तो जरूरत सै कोनी, नौकरनी कोना मैं इस घर की, कर ले खुद, आई बात समझ में? अच्छा, तो मैं दो दो ने न्यू ए ल्या रही सूं, मैं थारा का काम करूंगी, हैं? तो उस पर करवा ले, मेरे पर ठोड़ा ना जमाया कर, बहुत दिन हो गए। तैं के करेगी? सिर में खड़ा करेगी? हाँ, करूंगी खड़े, बहुत दिन हो गए, इब तो मन्नै सहन करती आणी, इब कोना करूँ, आई बात समझ में? कर लो अपना काम। एक तो इस चांच ने बंद राख, तू मेरी सासू कोना, मैं सूं तेरी सासू। या चांच कदे खोली कोनी ना, जद आज इतने बोलण लाग रहे सो, मेरी कदर कोनी, आई बात समझ में? कदर है तेरी? अच्छे बढ़िया बढ़िया सूट सिमाण लाग रही, अच्छे गिटण ने देण लाग रही, अच्छे श्रृंगार का सामान ल्याण लाग रही। गिटण ने के देवे सै? 3 दिन हो गए घी खत्म हो रहा घर में, ले दिया? अच्छा, बिना चूरमे के खा सै तू? रहण दे, मिर्चा गेली रोटी खावां, हाँ, साग भी कोनी घर में। चून तो मिला सै ना खाण में। चून मिला है, यो भी शुक्रिया अदा करूं के? ना, सै तो कोन लखण तेरे चून देण के भी देते ही। तो मत दे, आप कमा के खा लूंगी, आई बात समझ में, पर मेरे तै घर का धंधा ना हो, इब अपना कर ल्यो। क्यां में लाग रही सै? क्यां में लाग रही ना हो चाहे। मेरा भाई प्राइवेट नौकरी करण लग गया। मेरा भाई कर देगा, आ तू 10 रुपया हाथ पर धरे भी सै, तेरे बटुए टटोली जा सब। ईब लग गया सै मेरा भाई, ईब मन्नै पैसे भी देवेगा और अपने घर तै कपड़ा लत्ता भी ल्याऊंगी, आई बात समझ में? रहण दे भिखारिया की औलाद, तन्नै उड़ै की चिंता खागी, म्हारी चिंता तो सै कोनी। न्यू तो कोनी सुथरे लाल रह लूं, अर आड़ै का किमे लोभ कर लूं, उड़ै का किमे काम कर लूं। अच्छा, भाई देगा तो। हम तो जणू अंबानी की औलाद सो, नंगड़ो। क्यां तै चिपट रही भाभी के? और चिपटण ना, मैं किमे चिपटण को सूं अक जोंक सूं? उन तई भूंडी तै तो कोड़ा कड़ती आवाज आण लाग रही तेरी। अच्छा, या कोन सुणदी तन्नै बोलदी? रहण दे लक्की, इसके के शर्म सै इस बात की? फालतू ना बोले, मैं जबाड़ी पे मारूंगी रट्टा। फालतू ए बोलूंगी, इब तो मैं बहुत सहन कर ली, आई बात समझ में? सारे का चिपटी रहे बुड्ढी, न्यू कोनी एक जगह बैठ जाऊं। हाँ। अच्छा, एक जगह बैठ जाऊं, मैं सुखलाल देखी जाऊं। सुखलाल के पड़ रहे अड़े। फिर तू करवा लिया कर घणी मेहर तेरी भाभी गेली। तो वो तो रे आके रह रहे, न्यू तो बता दे। सारा घर का काम पड़ा रह सै, और शीशा के खड़ी रह सै। तेरे टाइम में भी न्यूए पड़ा रहा करता यो तो। देख ले लक्की, सारा दिन शीशे के आगे खड़ी रहेगी, उस तै किमे भी ना खबर, मैं 2 मिनट खड़ी हो जाऊं ना, तो भी इसकै आग लाग जा सै। सारे ढूंढ का आगा ले रखा था उसने। किसी भगवान है। हाँ, किसी सूं मैं, हैं? मेरे आगे बुराई, तन्नै बेरा कोनी मैं किसी सूं, तेरे हाडां ने खंडा दूंगी, अपनी आप आगी तो। ईब ना सुणूं मैं एक दिन भी, मेरा भाई नौकरी लाग गया, अर क्या दिन का तो वो कोनी, जब वो अपने पां पै होंदा ना, तो इतनी कोना सुणती मैं। अरे एक और सुण, कड़ै भाजै सै, मेरा करे काम ठोसा, थारे पै लूंगी काम। कर तो कर लियो ना, टाल मारियो, झोला ठा के मैं घर ने चली जाऊंगी। बहुत अच्छी बात है, वो दिन कद आवैगा? तेरे बरगी सत्यानाशी ने वो भी ना रखे, 10 दिन में उल्टी आ भी ठा के टंडीरा। है, क्यों गला पाड़न लाग रही है? चले जा, कद्दू सा, ना तन्ने तो फोड़ करूंगी गेर के हड्डा। सारी हाण बहुआं की मेर ली जागा। इन्हें दो टीकड़े के दे दे सताते। निर्भाग सा। घर ने बड़ते शुरू हो जा है। किमे आवै तो आदमी चाह पाणी बूझ लिया कर, टैं, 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 सिर में दर्द भी कोनी होते रे यार। मेरा सिर में दर्द हो रहा है, ज्याए तो तेरे ती बताण लाग रही हूँ। ये छोटनी का माँ ने जीना हराम कर रख्या है। इब के हो गया? हो गया के, सारी हाण उन्हें तासी जा है। अशोक काम कोनी करता तो वो भी गलती उसे की। तो अशोक तै यार मन्ने बात करी थी, ठीक है, मन्ने उसको समझा दिया ढंग तै, मैं तन्ने सरकारी नहीं मिले, इतने प्राइवेट कर ले। मखा नौकरी तो करनी ही पड़ेगी माँ, बिना नौकरी काम चलेगा भाई? माँ का माँ तन्ने बेरा है, बचपन ते आदत सै, हम छोटे छोटे जब भी करया करती माँ तो, माँ तू लाग जाएगा तो भी कहेगी, नहीं लागा तो भी कहेगी, भाई तन्ने प्राइवेट ही कर ले। आज आशु नरी रोई है, माँ ने किरा के कही है उस तई। और मैं किमे काम का हाथ लगाऊंगी ना, मेरे ती तो हटा दे है और उसने लगा दे है, और फिर ठाडम दाव करूं तो फिर उसने और तासा है। यार माँ का बेरा ना कद समझ में आओगी यार, न्यू सोचनी चाहिए यार माँ ने भी कि दो बहू सै तेरे, बड़ी भी सी तेरे खातर, छोटी भी सी। और फिर मिलजुल के हमने रहना है तो इसकी दिक्कत के है? और इन्हें फिर तो एक बात और भी तो है यार मनीता, देख तन्ने सारा सुख दे के रखा है, पीछे भी थारे घर में मौज थी सब कहें की यार, उसको तो के है बेचारी का यार, न्यू बता। वो चीज मैं समझू हूँ, पर दो बात इतनी करे है, खान पीन तो लगा ले, चाहे क्या ही तो लगा ले, और दिन कान्हा के लेके आई तो मेरे ले आई, उसके कोनी ले आई, बोला तेरे घर तै कोनी ल्यांदी। आखिर में भुला चुपला के ना मन्ने दिए हैं। मका बेबे तू पहर ले इनने। हाँ, तो सही करया तने, यही चीज मैं कहंदा ही कि दे देती उसने। दे दिए थे वो तो मन्ने, पर इतनी है ना च्यां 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 अच्छी कोनी होंदी। खाण में भी वा काल बेचारी वो थोड़ा वो टिंडी का घी टेक लिया होगा फालतू। वो भी आगे तै ठा ली। बोल्या, तेरा घणा बटबड़ा है के, क्या हाथर खाओ सै तू, तेरे तै सुक्के टिक्कड़ कोनी घटे, जाके तेरा लोग कमाओ, बता किम बात सै यार। यार देख, मैं कहूंगा ना माँ ने, तो माँ का बन जाएगा मुंह, ये तो बैठ के समझा दे आराम तै। मैं उसने किमे कहूंगी ना, फिर वा मेरे ही सिर पर चढ़ा है। और तेरा तो कहना मान भी लेगी, तेरा आगे तो किमे बोलदी भी कोनी वा। तड़के खामखा ने नुकसान हो जाए किमे घर में, या सौ उल्टी सीधी सोच जाएगा, घणा परेशान रहन लग गया। ना, ना, इसी बात ना करे यार, किमे कोन सोचे वो। किमे कोन सोचे। बहुत समझदार है छोरा इस चीज में वो यार। समझदारी के करेगी, 24 घंटे कळ्या की अच्छी हो है, our new कहा करे राड़ जिस घर में रहन लग जा, उसकी सुख शांति तो वैसे ही भंग हो जा है। तू सारी चीज छोड़, माँ ने तो मैं ढंग से समझा दूंगा बिठा के। देख, अंधेरा होने आ गया, जा दो टूक बना ले अपना जाके। बनाऊं सूं, समझा देगा तो ठीक रहेगा। भीतर सै के माँ? हाँ, जा रही है बाहर ने। आ जाए है कोई ना, अड़े लेट रहा हूँ मैं, आ जाएगी जब बात करांगे। हे भगवान, दुनिया का भी करड़ा काम हो रहा है, कित्ते जा लियो, रोला ही माचदा पाओ सै, राजी खुशी तो कोई कोनी। देखो सूं के करां सैं, हे भगवान। ओहो, या देहली भी ठीक को कर बंदा ने, टिंगर भी। के करण लग रहा है रे? माँ। तमने सारा दिन फोन फान तै फुर्सत कोनी भाई, करड़ा काम हो रहा सै। इब तो आया था मैं ऑफिस तै। भाई, तन्ने तो कोई मतलब कोनी, ना घर तै लेणा देणा, ना माँ तै लेणा देणा। के बेरा किसा स्वभाव सै तेरा तो, नौकरी लग गया पाछे बदल्या बदल्या सा रही जा सै। दो घड़ी बैठ के किमे पूछणी घर की, के चाल रहा सै, के ना। घर का तो मन्ने बेरा रहा माँ सारा, मन्ने नू बता, तो इसे क्यों बोड़िया के पीछे पड़ी रहा करे? हाँ रे बेटा, ये बात तू कह सै, मैं तो किसे ने किमे ना कहंदी, टूक खा सूं अर अपना गुजारा करूं सूं। माँ, मैं छोटा तै बड़ा तन्ने करया हूँ, अर तेरी औलाद सूं मैं, पड़ोसियां ने बड़ा कोनी करया। मन्ने बेरा मेरी माँ के कर सके, के नहीं कर सके है, किसा स्वभाव है, किसा नहीं है। बेरा सै न बेटा तन्ने, देख ले, तो मैं जम्मा भी किमे ना कहूँ किसे ने भी, अर अपना बस न्यू सोची जा, ये सुथरे ढाल रह लें, एक आधी बात कहनी भी पड़ जा सै छोटी मोटी घर में, माँ, तो के जुल्म हो गया बेटा? देख, बोलण में तो किसे ने कोन जीतण दे, ठीक है, मन्ने बेरा इस बात का, पर मेरी बात पर थोड़ा ध्यान दे। मन्ने एक चीज बता, ठीक सै म्हारा भाण कोनी, जब म्हारा भाण होती अर मैं नौकरी नहीं लग गया होता, अपना ब्योंत नहीं होता, अर वा किसी और के घर में जाती अर उसके गैल अगर ये काम होते, तो के बीतती अपने ऊपर? अच्छा, न्यू कुकर होंदी? आपां देखां अर लाग्या लुग्या नौकरी, अपना छोरी होंदी तो आपां के न्यू धक्का देवां रे? तो माँ, नौकरी कौन लाग रहा? तेरा बेटा ही कोन लाग रहा नौकरी भी, वो कोई पड़ोसिया का बेटा नहीं है। अरे तो उसे ना रोऊं सूं। हाँ, तो क्यों पीछे पड़ रही है? हो जाएगी नौकरी भी। बेटा, कद हो जाएगी? कद छोड़ी थी इसने पढ़ाई, कितना पढ़ा लिखा दिया। मेरी बात सुन। 10 रुपया ट्यूशन भी कोन लगावे। अरे माँ, एक बात बता, अगला बेरा किस चीज पे फोकस कर रहा था? बस सिर्फ सरकारी नौकरी, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी। अरे गलत वो भी कोनी, इतना पढ़ाया लिखाया है भाई, मन्ने इतना रुपया लगाया है, क्यां तर लगाया है, इसे मारी की सरकारी नौकरी मिल जा। अरे बेटा, सरकारी नौकरी ना मिले तो कमा के तो खाणा पड़या ही करे सै। माँ, या बात मन्ने समझा दी, उस तै बिठा के प्राइवेट नौकरी कह दी, वो बोला ठीक सै भाई, जब तक मन्ने सरकारी नहीं मिलेगी, मैं प्राइवेट कर लूंगा, तू लगवा दे मन्ने। तो उसकी बात भी करी है, इतना वो नहीं करा कि उथल पुथल सब किमे, बहू दोनों बराबर है तेरे खातर। नू कोनी कि उसके घर में किमे कोनी, वा गरीब है, तो उस तै तू लड़ाई करण लाग जा, उसने बैठण नहीं दे, 24 घंटे लागी रहे वा काम धंधा के। अच्छा, इसका मतलब तो तन्ने भी मैं भूंडी लागूं सूं, मेरे में सारी कमी आ गई है। अरे मेरी माँ, भूंडी लागण की बात कोनी, मैं तो नू कहूँ कि अच्छी है और अच्छी बन जाए, के दिक्कत है बता? अच्छी बनण में कसर के सै? मैं तो इन्ने किमे भी कोन कहंदी, किमे खाओ, किमे पहरो, किमे ओढ़ो, आपे ल्या ल्या के ना सामान देण लाग रही, और फिर भी सिर में खड़ा करेंगी तो भाई करेंगी। और रही बात, तू न्यू बता, तेरे तै ये बात किसने कही सै भाई, अक मैं किमे कहूँ सूं? मेरे तै तो किसे ने कोनी कही माँ, लेकिन मन्ने एक बात बता, तै नू कहना अपना आप ल्या के देण लाग रही, सब किमे करण लाग रही, टूम लेके आई थी मनीता खातर, ल्याई थी ना? हाँ, ल्याई थी। उसके खातर क्यों कोन ल्याई? अच्छा, उस खातर इतनी भारी भारी चीज ल्या दूं? क्यों, वा बहू कोन तेरी? बहू क्या मसवा, बहू होई तो किमे करे घर का धंधा करके। अरे माँ, वाए तो करे। फिर वो टिंगर करे जिब्बे तेरे हम कमाई तेरी थी। कौन करे है सब किमे? तू करे सै, तो तेरी ये बहू की चीज आऊंगी। तो माँ, मेरी कमाई किसी अलग थोड़ी है, ये मेरी कमाई तो तै भी रोटी खाती होगी घर में, तै भी बरतती होगी रुपये, कोनी बरतती? अच्छा, तो तू न्यू कहना चाहो सै कि मैं भी रोटी नहीं खाऊं, मैं मर जाऊं के? न्यू जामना था के मन्ने? बता, मेरे भी टूक गिणवा दिए, सत्यानाशी, इसी औलाद होया करे। हाँ, मेरे टूकां का रोला सै, मैं तो रोटी खाण की टाल कर दूंगी। किते आश्रम में धक्का दिया हो मन्ने। बस, होगी शुरू माँ। कद्दे भी ढंग तै बात कर लो, कद्दे भी कोई बात समझा लो, रोण लाग जाए। ना रोवे। बेरा ए सै, न्यूए और जोड़ करे। मन्ने पहले बेरा होता ना, अक इसे लिकड़ेगी औलाद, होंदी ए गूठा दे दूं और बिना औलाद रह जांदी मैं तो। बता, इसे जाणे सै, जणू ते आज मर जा। बेटे भी न्यू चाहवेंगे तो बहू तो चाहेगी। बता, कोई ऊपर तै पड़ जा, के जिंदगी रह। इन्हें तो बस भाड़े तै मतलब सै, कितना किराया आ जाएगा। बता, कित प्लाटां में खसमाना करे सै, देखिए, खूं खूं लग। अरे, किधर गया था तू? काकी, उरे था मैं तो। मुंह लटकाई हांड्या करे, किमे कमाया भी करे। काकी, कोशिश तो घणी करूँ हूँ, फिर नौकरी मिलती ही कोनी। फार्म भरया करे डी ग्रुप के, निरे लिकड़ रहे सैं, फिर तेरी नीत कोनी। काकी, नीत क्यां तै कोनी, ठीक सारे फार्म भर राखे हैं। ना, तन्ने के फार्म भर राखे हैं, तन्ने किमे कोनी कर राख्या। किमे क्यों कोनी कर राख्या काकी, तू भी मेरी माँ की ढाल, तू भी किसी बात करण लग गई। बात कोनी, निरे इस बालकां में इसे हम बैठे सैं, अक तेरे कमाण नै नीत ए कोनी। ना काकी, मैं तो किसे बालकां में बैठता ए कोनी। देखूं ना, जिस दिन तू परचूनी आली दुकान पे बैठा पाऊं उन बालकां धोरे, तू दांत पाड़ता अर परचूनी की दुकान पे सिगरेट पींदा, हैं, खड़खड़ी मारै, अर इब तू इसा कर राख्या मुंह, अर जणू बेरा ना कितने दिन का बीमार सै। काकी, मन्ने तो कदे सिगरेट मुंह के ना लगाई, मैं पेट भराई की रोटी ना खांता, अर तू इसी इसी बात करे है। अरे, मन्ने देखी थी, तेरी माँ ने दिखाण खातर, तेरी माँ भी कोनी मान रही या बात। मेरे पे तो चोखा फोन था, और तेरी फोटो खींच राखी सै, अर कह तो मन्ने घर में जाके दिखाऊं। ना काकी, वा न्यू बात ना थी वा, वो दूसरा छोरा सिगरेट चासकी ने, अर उसका बाबू आ गया, वो मेरे ने पकड़ा दी। तेरे मुंह को लाग रही सै, अर घर ने चाल दिखाऊंगी। अर वा तेरी माँ तो इतनी दुखी हो रही, नूना वा बहू हो रही, कमाओ ने धमाओ ने, अर बड़ना सै ना, वो इतना दुखी हो रहा, अर तेरी नीत ए कोनी। फिर काकी, के बात होगी? मेरा भाई है, फिर कमा लिया है तो सही है। भाई बरोबरिया सै, ठीक। तड़का कोई इतनी भी चीज कोनी लेण दे, न्यू कह दे इसका हाड पाट रहा है, कमाओ क्यों नहीं हो? तो काकी, सारी उम्र न्यू चलेगा के? कदे न किते सारी उम्र की बात कोनी होंदी भाई, भाई भाई हो सै, कोई माँ बाप थोड़ी ना तन्ने कमा के खुआ देगा, वो बरोबरिया सै। बात तो तू भी ठीक है, फिर के करूँ? मेरे कन दिहाड़ी मजदूरी होवे कोनी, अर नौकरी मन्ने किते मिलती कोनी। तो तू इब ठाली रहेगा, इसका मतलब यो ऐसा है? ना काकी, ठाली तो के रहूंगा। और काल परसों तेरी माँ भी लाग रही थी बड़बड़ करण ने। मैं कहा, उसने क्यों छोटी मोटा सामान लिया के दूं, फलाण लूं, मैं क्यों सिर पर धरे सै, ल्याया ना करे। काकी, ठीक सै बस। हाँ, और कमा ले ठीक सै, घणी दाणा की फैक्ट्री रही, और सारे बालक जा सैं। ये कानां में बाली पहर ली, ये कित आगी? कमाण नै नीत कोनी, अपणा हो रहा सै टेंट पेंट, महंगा वाली चप्पल पहर रहा सै, जा भाज जा। काकी, न्यू भजाओ भी क्यां तै, भाज जा। ना, वो के सुहारी दूंगी तने। बता, कमावन धमावन हांडै, जुल्फां में तेल लगाई। देख स्याणा, मेरी बात सुण ले, प्राइवेट नौकरी आप करो कोन्या अर सरकारी मिलै कोनी। अर इस चक्कर में है ना, मैं आड़ै नौकरां की ढाल धंधा पिट पिट के नै जमा सूखती आण लाग रही सूं। मैं मेरे घर नै जाऊंगी बस, हो रही है। इब इसा किसने के कह दिया तेरे ताई? किसने के कह दिया? तेरी माँ जीण कोनी देती। मैं सारा काम करूँ, मैं हाथ कोनी लाण देऊँ, पर ये जमा बर्दाश्त मेरे तै कोनी होगा 1% भी। के तू समझा दे, जे ना समझे ना, तो मैं मेरे घर नै चली जाऊंगी, इसतै तो अच्छा। तू रोवे क्यों है? ठीक रोऊं सूं, मेरे माँ बाप ने न्यू ब्याही थी के गरीब सां, इसका मतलब न्यू थोड़ी है काम भी करूंगी, मैं मार भी खाऊंगी, इनकी डांट भी सुनूंगी। तन्ने न्यू बेरा हाँ, माँ किसी की ना माने। ना माने तो मैं कोनी सुनूं, मेरे माँ बाप तो बैठे हैं, कम तै कम गरीब सैं तो क्या हो गया? देख स्याणी, यो तो सहन करना पड़ेगा। मेरे तो सहन कोनी हो, तो सीधी सी बात सै। तेरे तो सहन कोनी होवे, सहन तो मेरे ते भी कोनी होवे। ये थोड़ी बार पहला बारी कोनी काढी मन्ने, नाक ही लिकड़ी थी, बस उसे बात पे जूत बजा दिया। बारी कोनी काढे, न्यू कोनी करे, शीशा आगे खड़ी रहवे। मेरी जिंदगी कोनी के, त्यार भी कोनी हूँ के मैं? दाऊं त्यार हो सके है, कुण नाटे है तने? फिर इब तो बस एक बात कहूँ तने मैं, रुक, कोई ना कोई काम बनेगा। रहण दे, किमे काम कोनी बणे, मन्ने पता दीसै ना, किमे खा पी के मैं मर जाऊंगी, जब तू किमे ना कहूंगा तो। तेरा दिमाग खराब हो रहा है। तो इन्हें के तू समझा दे, जे ना समझाए जाओ तो मैं मेरे घर क्यां ने बुला लूंगी। कोई बुलाने की जरूरत ना है। रहण दे, तेरे तो शर्म सै कोनी, तन्ने तो धंधा पीटणा कोनी, मैं करूँ सूं, ऊपर तै इनकी सुणूं, कड़वे बोल सुणूं, क्यों? तू जा। जा रही सूं, बता दिया है कि तो मैं मेरे घर में चली जाऊंगी ना, इन्हें समझा दिया, आज बता दिया, हाँ। बस, इसकी बेचारी की क्या गलती है, या भी ठीक कहवे है। अरे इब तो वो टेम आ गया, पहले तो माँ माँ कह्या करदी, अरे इब तो अड़ोसी पड़ोसी भी ताने मारण लग गए। अक भाई के टुकड़े में कितने दिन पलेगा। बाकी अशोक, तन्नै कोई ना कोई राह करणा पड़ेगा। अर राह और है भी के तेरे धोरै, मरण तै आगै कोई राह ना है। इब तो अपणा बखत बिचार ले, सही रहेगा। आ जा ना, लिकड़िया, तू भी 3 घंटे लगावेगी, इतना कौन सा लिकड़िया होगा? चलो। और अशोक? हाँ भाभी। कित जाओ थम ठा के बैग? किते तो जावांगे, इस घर में रहण का के फायदा है? के मतलब है किते जावांगे? मतलब के था मनीता, ठीक कहवै है तेरा देवर, के करांगे हम इस घर में जब इज्जत ए कोन तो। पागल हो रहे हो के थम? मन्नै दे यो बैग। के बात सै? देख ये बता, न्यू कहै किते तो जावांगे, कित जाओगे भाई? तो ठीक है, वहाँ माँ नै पैसा तै प्यार सै बस। बावली बात नहीं करया करे। ना ना ताऊ जी, ये बर्दाश्त कोनी होवे। कहते क्यों? मन्नै दे। किते कोन जाणा? हमने किते जाके ना कमा के खा लेने दो भाई, बस ठीक सै, कोई बात कोनी। तो कमाई भी हो जाएगी, नौकरी मिल जाएगी, करवा दिया तेरा, और क्या करेगा? बस माँ नै तो न्यू दिखै है ना, मन्नै नौकरी मिलै अर थारे टुकड़्यां पलना है। बावली बात नहीं करया करदे, थारे टुकड़्यां पलना है। मैं भी भाई सूं तेरा, कोई दुश्मन थोड़ी हूँ। एक बात बता, मान ले जे इसनै नौकरी ना मिल रही होंदी अर तू नौकरी लाग रहा होंदा, तो के हमनै भी घर तै लिकड़न द्योरे थम? तो भाभी, आप ना, ना, इस बात का जवाब दे पहले, के कहे? ठीक है, हाँ, इस बात नै हम समझां हां, लेकिन माँ कोन समझदी। हम थमनै क्यों काढां थे? थम तो म्हारे भगवान सो, थमनै इतना कर दिया म्हारे खातर। किसका कर दिया? पागल हो रहा है के? घर परिवार में ये बात होया करे हैं? हाँ। हैं? सही कह। और माँ का तो बूढ़ा दिमाग हो रहा है, बता, बोलण दे। यार, मैं तो न्यू सोचा करता कि तू समझदार है, समझदारी वाले काम करेगा, तै तो बेवकूफ वाले काम करण लग गया। भाई विक्की, मन्नै समझदारी में कौन सी कसर छोड़ दी? अर मैं तो जमा हार लिया। माँ नै तो गली में, रिश्तेदारां में, ठीक, कोई इसा ना छोड़ राख्या जिसकै आगै बेइज्जती ना कर राखी। अक यो निठल्ला सै, के मना कर सकै। देख मेरी बात सुन, अर ठंडा दिमाग तै सोच, न्यू नहीं जाया करते घर छोड़ के नै। हाँ, और किस ढाल जाएगा? घर छोड़ के? ये जाऊं सूं माँ देखण नै, ये तो ठीक है टाइम पर आगी मैं, ना तो घर तै लिकड़ जा, बेरा भी ना पाटै अर कड़ै गए। तो के हाना खाली होता, लिकड़ जा तो, अच्छा दोफार में बेरा पाट जा भाई स्कूल का। देख लिया बेबे, घर छोड़ के जावां हां, माँ कै यो भी दुख कोन्या, के इज्जत सै फिर म्हारी? आए माँ, किसी बात करै है तू? कोई तो न्यू सोचै अक भाई भाई मिल के रहवै, और ये भाई भाई मिल के रहवै हैं, तो तेरे न्यू हो रही है के न्यारे पाटै। बेटी, इसनै न्यू कोन बेरा, नून की थैली कै रुपया क्या हो सै? माँ, तै मन्नै न्यू बता दे एक बार, नून की थैली लाके तन्नै के करणा है? तेरे घर में नून कोनी, चीनी कोनी, सामान कोनी के खाण पीण का, या भूखी मरण लाग रही है। अरे, तै कमाई जागा के? तो मैं कमाई जाऊंगा, डांगर थोड़ी हूं मैं फिर, मैं भी आदमी हूं, के बात होगी? इंसान ए कमाया करे, अर मजबूरी होया करे आदमी की, इसकी मजबूरी है, कोनी मिलण लाग रही नौकरी, कोई बात कोनी। तै तो ले राशन पाणी लेके सिर पर चढ़ गई, बेटा के करेगा बेटा? मैं रोज आऊं घर, रोज देखूं तमाशा। माँ चल कोई बात कोनी, माँ है समझदार है, कर लेगी आराम तै। मैं कोई बात कोनी, आदत सै, पर नहीं, तन्नै तो आदत पड़ गई, ले है इसके पीछे पड़ जा, ले है छोरां नै कहण लाग जा, क्यों भाई, के मतलब बणा है? क्यों तू? भाई, कल मैं ही बाहर तै आया ना, जब भाभी कै चिबड़ रही थी माँ, शीशा कै खड़ी रह, शीशा कै खड़ी रह। सवेरे तै लेके रात तक न्यू कोन बेरा इसका सोवै भी है कि नहीं भी सोवै है, कौन के कर रहा, कौन नहीं कर रहा, तमनै किम्मे नहीं बेरा। या सवेरे लाग के रात तक लागी रह डांगर की ढाल, ना इसनै काम करण देती, ना मन्नै किमे काम करण देती, और तन्नै तो कोई मतलब ए कोनी काम करने का, फिर भी इनके पीछे पड़ी रह, के मतलब बना रही? ना, और एक बात बता माँ, बुढ़ापे में के चाहिए हो है? दो रोटी और बहू सुथरी ढाल सेवा कर दे, तेरा भाई है जन्ना हो रही। तेरे बढ़िया पैर दब जा टाइम पे, बढ़िया तन्नै गरम गरम रोटी मिल जा, बढ़िया तेरा हलवा बन जा, बढ़िया चूरमा मिल जा है, उसके बाद भी तो इनके पीछे पड़ी रहे। सोच के देख, मन्नै उस दिन भी कही थी, जै तेरे छोरी होती तो के करती, अगर उसके गैल या बणती तो रह लेती के न्यू? रहण दो ताऊ जी, क्यों कलेश करो हो घर में म्हारे कारण? भाई। हम चले ये करवा रहे सैं मेरी जान। रुक जा, ए माँ। समझ में ना आंदा। डट जा, ये बिघन करवा रहे हैं ना, तो इनकै गैल हम भी लिकड़ां हां, तू ए रह लिए। हाँ, ठीक सै, छोड़ियो कराए उरा अकेली, तेरा बिघन खत्म हो जाएगा। चल भाई। भाई ना। बेटा, तम किड़ जाओगे? कड़ै जावां, और के करां, मर जावां हम। लिकड़ जाण दे ना, कमा के खाणा सीख लेंगे। देख माँ, क्यों तेरी शर्म भाज रही है? मैं तन्नै कहूँ, तुम कोई भी ना कमाओ, चाहे उरे बैठ के खा लो, मेरे अंदर है इतनी ताकत, गोड्डे कोन टूटे मेरे इबे, मैं खवा दूंगा सबनै, पर घर में सुख शांति रखो। माँ, ये दोनों एक के पेट के जामे होड़े होंगे। इसा काम कर रखा है, जब इसने किते ठा के लाई थी। इतना भेदभाव क्यों? बेटा, मैं तो न्यू जाणू सूं, यो भी दो आने ल्यावै, अर एकला तू ए तो कमावै सै। तड़कै मर जाएगी माँ, तड़कै हार्ट अटैक हो जाएगा, उन दो आने नै कोई और बरतेगा, जिंदगी सुख तै काट लो, इन रुपयां में किमे कोन धरया। सब तै बड़ा सुख के है गृहस्थी का, परिवार में सुख शांति। रुपया का के, ये तो आनी जानी चीज है। कोई बात कोनी, छोड़, मेरी भी नौकरी छूट जाएगी, टेंशन ना ले तू, मैं भी छोड़ दूं। फिर आराम तै रह लिए, ठीक है? ठीक है सर, माँ कै कोनी समझ में आवे, हम चले जावांगे इसते तो अच्छा। भाई। सारे जावांगे। हम घर ना। चलो, सारे चलेंगे, आ जाओ। तू कित जागा? अर बेटा, मेरै आगी समझ में, बस मेरी बुद्धि भ्रष्ट हो रही थी, तमनै किसे नै कित्ते नहीं जाणा। आग्गै तै कोए सा बाळक नै किम्मे नहीं कहूंगी, ना बहुआं नै कहूंगी, अर ना तमनै किम्मे कहूंगी। बस, मैं तो इस मोह माया में इसी फंस गई थी। हाँ, घणे सारे रुपये ल्याऊं, अर गड्डी बणा बणा के धरी जाऊं। माँ। ना माँ, कोई बात ना, तू चाहवै है ना कि हम बाहर जाके कमाणा सीखां, तो चले जावांगे। ना। एक मिनट, मन्नै नू बता माँ एक बार, तेरे धोरै बाळक नहीं रहंगे, कमाए जाओगे, के फायदा उस कमाई का? हाँ बेटा, मेरे इब दिमाग में आई सै या, मन्नै पट्टी बांध राखी थी आंख्यां पर, बस। आगी ना समझ में, शाबाश बुड्ढी। डट जागा, के बोलण लाग रहा है? माँ सै तेरी बुड्ढी। अर सुण माँ, नौकरी की थी ना तै, इसतै बिठा के समझाई थी ना, इन्नै जद कह दी थी मेरे तै कि भाई कोई बात कोनी, सरकारी ना मिले, मैं प्राइवेट कर लूंगा। इसकी बात करी अर इसकी नौकरी की ब्याह हो ली है। भाई, सच्ची बात कर ली के नौकरी की तन्नै? अरे सच्ची बात कर ली। अरे मैं तो आज बताता, आके देख्या मुंह हाथ धोया था, इतने में तो तेरा अलग ही वो हो रहा था यार। तो के करूं भाई, बस माँ कहण का हक सै, लेकिन हिसाब सिर की, इतनी भी ना कहा कर किसे ताईं। बस बेटा, होगी गलती, कह दी ना, आग्गै तै मेरे बाळकां नै खूब लाड प्यार तै राखूंगी, कोई इसी हरकत ना करूं जिसतै मेरे बाळक दुखी हों मेरे तै। चल कोई ना माँ, चुप कर ले, नहीं रोए जागी माँ, ले चल। क्यों भुंडा भुंडा करे माँ? आजा। चल, आजा बेटा।